नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा सुआगत ऐ। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। अज्ज अस गल्ल करगे, जेह्ड़ा प्रोग्राम जेह्ड़ा चलदा ऐ, डोगरी दा प्रोग्राम, जिसगी लोक मता पसंद करदे न ते उसदी एंकरिंग करदे न प्रवीण शर्मा होर। इ'यां आखो कि ग्रां-ग्रां जाइयै जेह्ड़ा उत्थै दा वातावरण ऐ, उत्थै दे लोक कि'यां र'वा करदे न, ओह्दे बारे च पूरी जानकारी दिंदे न। ते हून समां एह् आई गेआ ऐ कि पैह्लें जेह्ड़ी शुरुआत ही, ओह् थोह्ड़ी औखी होई, लेकिन इस बेल्लै अगर गल्ल करचै तां जेह्ड़े चर्चे जेह्ड़े कदें आओ साढ़े ग्रां दे जेह्ड़े दूर-दूर आवा करदे न। अगर निजी पेपर दी गल्ल करचै तां उ'नें बी इक लेख जेह्ड़ा छापेआ ऐ ते उस लेख च कदें आओ साढ़े ग्रां दा खु'ल्लियै चर्चा कीती गेई ऐ, खु'ल्लियै दस्सेआ गेआ ऐ कदूं एह् शुरू होआ, कुत्थै-कुत्थै गे, कुत्थै-कुत्थै प्रोग्राम जेह्ड़े कीते ते खासकर किश लोकें दा ओह्दे च नांऽ बी लैता गेआ ऐ। एह्दे उप्पर ज्यादा गल्लबात करने आं। कदें आओ साढ़े ग्रां दे एंकर आखो, चाहे हीरो आखो, की जे इक फिल्म दा जेह्ड़ा हीरो बी होंदा ते हीरो अज्ज दे न प्रवीण शर्मा होर, उं'दे कन्नै गल्लबात करने आं। प्रवीण जी, पैह्लें तुसें गी मतियां-मतियां मुबारखां, जेह्ड़ा एह् प्रोग्राम तुसें जेह्ड़ा शुरू कीता ऐ, थुआढ़े सैहयोगी उ'नेंगी बी मुबारखां, की जे हून मता समां जेह्ड़ा होई गेआ ऐ ते इन्ना समां जेह्ड़ा सफर तैऽ कीता ऐ, केई मुश्कलातां जेह्ड़ियां आइयां होनियां, ते हून समां एह् आई गेआ कि इक निजी पेपर बी जेह्ड़ा लेख जेह्ड़ा एह्दे उप्पर प्रकाशत कीता ऐ। कनेहा मसूस तुसें गी होआ दा? सभनें थमां पैह्लें ते में अपने दर्शकें गी औने आह्ले ध्यारा दियां मतियां-मतियां मबारखां देङ होली दियां, ते धन्नवाद करङ में साढ़े जेके मीडिया दे चेयरमैन श्री सुभाष चौधरी हुंदा, जि'नें खास करियै मेरे च ओह् प्रतिभा दिक्खी, मौका दित्ता, क्योंकि शैह्रें दे प्रोग्राम ते मते सारे चलदे हे। में जिसलै इस चैनल च आया, ब'रा 2005 हा, उसलै साढ़ा दफ्तर जेह्ड़ा ओह् 7BC Gandhi Nagar च हा। ते उसलै जिसलै आए ते में इं'दे अग्गें गल्ल कीती, में आखेआ अगर प्रोग्राम अस अज्ज तगर शैह्रें पर बथ्हेरे बनदे प्रोग्राम, पर ग्रां दी कोई सुध निं लैंदा, की निं अस कोई ग्रां पर कोई प्रोग्राम करचै? ते चौधरी साह्ब ने आखेआ, "भाई, जा करी लेआ।" ते में उस्सै बेल्लै निकलेआ, मेरे कन्नै कैमरामैन होंदा रेहा उसलै प्रवीण सिंह सलाथिया, मेरा नाम रस्सी। कैमरा चुक्केआ ते दमाका च कक्ख निं, जाना कुत्थै, कंसैप्ट दा कोई पता निं, ना कोई पता निं। सिर्फ में पुच्छेआ, "भाई, ग्रां दा बी कोई सुध लैनी चाहिदी।" रस्ते च पुज्जेआ ते मिगी चेता आया, में अपने कुल देवते दे स्थान पर मत्था टेकेआ, दाता रणपत देव दे। उत्थूं दा शाट लेआ ते बडोड़ी ग्रां ऐ इक साढ़े स्मैलपुर बडोड़ी, तुसें सुने दा होना। बडोड़ी दा मेरा इक दोस्त हा बलकार सिंह। में बलकार सिंह गी फोन मारेआ, में, "बलकार सिंह, में थुआढ़े ग्रां आवा ना, में इक डाकूमैंटरी जां इक प्रोग्राम जेहा त्यार करना।" ते उ'न्नै आखेआ, "महाराज, आओ स्हेई साढ़े ग्रां।" जिसलै उ'न्नै आखेआ, "आओ स्हेई साढ़े ग्रां," ते मेरे दमाका च ठनकी गेआ, में आखेआ, "नांऽ की निं रक्खेआ कदें आओ साढ़े ग्रां?" ते उत्थूं दा इस प्रोग्राम दा टाइटल बनी गेआ नांऽ कदें आओ साढ़े ग्रां। ओह् सफर शुरू होआ। आस्ता आस्ता चलदे चलदे मिगी लगदा कि जम्मू सूबे दा जित्थै जित्थै डोगरी बोली जंदी, कोई घट्ट गै इलाका होना छुप्पे दा जित्थै अस अपनी टीम लेइयै पुज्जे निं होगे। और लोकें कन्नै गल्ल कत्थ करियै, उसलै जिसलै में शुरुआत कीती, मिगी बी इन्नी डोगरी नेईं ही औंदी, टुट्टी फुट्टी डोगरी। ना में डोगरी दी कोई क्लासां पढ़ी दियां, ना किश। उ'ऐ ग्राईं जेह्ड़ी जीवन हा, जेह्ड़ी बोल्ली बोल्ली जंदी ही ग्राएं च, खास करियै में अपने नानकै रेह्दा हा, इक साल पढ़ाई कीती दी कोई चौथी जां पंजमीं दी, ओह् परमंडल कोल संगड़ ग्रां। ते उत्थै जिसलै में दिक्खेआ, स्हेई मैह्ने कल्चर, जेह्ड़ी पहचान सभ्यता दी, साढ़ी संस्कृति दी उत्थुआं मिली, ओह् मेरे दमाका च ओह् छवि बैठी दी ही। ते उस छवि गी लेइयै जिसलै में ग्रां च गेआ, लोकें कन्नै गल्ल कत्थ करन लगा, ओह् पौड़ियां, सुहाग, गीतड़ू, भाखां, डंडारस, ओह् लोह्ड़ी आह्ला हिरन, ओह् जिसलै असें लेआंदा अपने कैमरे च कैद करियै ते लोकें दिक्खेआ, लोकें गी सचमुच ओह् मजा औन लगी पेआ जेह्ड़ा ओह् भुल्ली चुके दे हे अज्ज दे शैह्रीकरण दे बिच डुब्बियै। ओह् ग्राईं संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास सब किश भुल्ली गेदे हे। पर ओह् जेह्ड़ा साढ़ा प्रयास हा, साढ़े चैनल दा प्रयास हा, उस प्रयास ने इक समझो जगेर लाई ओड़ेआ। डोगरी उसलै बोलने कोला लोक शर्मांदे हे। में 2005 दी गल्ल करा करना, जिसलै साढ़े माह्नू ग्रां चा बी उट्ठियै शैह्रा च कुतै कालेज पढ़न कुड़ियां जां जागत औंदे हे ते उ'नें डोगरी निं बोलनी, हिंदी आह्ला बुखार चढ़े दा हा जां अंग्रेजी च गल्लां करनियां। पर मेरा प्रयास हा, में कालेज दे बिच बी डोगरी बोलदा हा ते बोलदे बोलदे फिर में इस प्रोग्राम च बी, नेईं तां मेरी कोई बैकग्राउंड ऐसी निं ऐ कि में कलाकारी आह्ली जां कोई में ओह्दे कोला पैह्लें कुछ कीते दा। हां, एह् चीज ही कि में कालेज पढ़दा हा ते डोगरी गै बोलदा। मेरे प्रोफेसर हे कुलदीप सिंह जंद्राहिया होर, उ'नें इक बारी मिगी बोलदे सुनेआ ते ओह् आखन, "पुत्तरा, तूं बड़ियां शैल गल्लां करना।" ते चाढ़ा इक बारी साढ़ा एनुअल फंक्शन हा ते उत्थै स्टेज पर चाढ़ी ओड़ेआ। जिसलै में उत्थै पुच्छेआ, में आखेआ, "बोलना केह् ऐ?" उ'न्नै आखेआ, "टापिक तेरा गै होग।" 2 मिंट बास्तै गल्ल कीती, 5-7 मिंट में बोलदा गेआ। जिसलै में उं'दे आह्ली बक्खी दिक्खेआ ते उ'न्नै आखेआ, "भाई, ठीक ऐ, हून तूं रंभी गेदा, आई जा।" ओह्दे बाद च उ'नें मिगी रेडियो दी जुबानी सर्विस ही, उत्थै भेजेआ ते एज ए एंकर मिगी उ'नें अप्रूव करोआया, प्रोग्राम लब्भन लगी पे। तो आस्ता आस्ता इ'यां सरिस्ता चलदा गेआ, फिर इ'यां गै पहचान होई जेके चैनल कन्नै, ते ओह् सरिस्ता चला दा। ते अज्ज मते सारे लोक सराहना करदे न ते अच्छा बी लगदा, पर एह्दे च योगदान जेह्ड़ा ओह् मेरे ग्राईं लोकें दा बी ऐ, जिंदे कन्नै में साक्षात्कार करना, जां जि'नें अज्ज बी संस्कृति सांभियै रक्खी दी। खास करियै मिगी उधमपुरा दे ग्रांऽ, थुआढ़े रामनगरा दे ग्रांऽ, जां डुड्डू बसंतगढ़, लाटी धून, सुद्धमहादेव, चनैनी, जां फिर कठुए दे किश ग्रांऽ जेह्ड़े खास करियै प्हाड़ी इलाके च, जां फिर में कंढी बेल्ट जेह्ड़ी साढ़ी ऐ सांबे आह्ली, ते फिर नरदोई इलाका बी में छड्डेआ निं, नमां शैह्र होई गेआ, बिश्नाह होई गेआ, अखनूर आह्ली साइड होई गेआ, सारे पासै घूमेआ ते बड़ा अच्छा लग्गेआ कि लोकें कन्नै ओह् जेह्ड़ी पहचान बनी, उं'दियां गल्लां चुक्कियै चैनल तक्कर पजाइयां। और खास करियै एह्दे च मनोरंजन दा साधन बनदा जिसलै सस्स नूंह् दा टापिक औंदा, जिसलै सुहाग घोड़ियां गीतड़ू चलदे ते कन्नै सस्स नूंह् दा टापिक, घर घर दी क्हानी होंदी, ते ओह् जिसलै सामनै औंदा ते लोक हस्सी हस्सियै पुट्ठे बी होंदे ते किश सिक्ख बी मिलदी। शर्मा जी, अगर गल्ल करचै, प्रोग्राम थुआढ़ा चला करदा, लेकिन ग्रां ग्रां तुस फिरदे ओ ते लोक जिसलै ग्रां च पैह्लें जिसलै प्रोग्राम स्टार्ट करने शा तुस पुजदे ओ, लोक किस चाल्ली कन्नै थुआढ़ा स्वागत करदे न? एह् ते तुस आपूं जानी जान ओ, क्योंकि भी दस्सना जेह्ड़ा जरूरी ऐ साढ़े दर्शक अज्ज में आखा ना, अज्ज में तुहानू एह् सनाना कि स्हेई मैह्ने प्यार जेह्ड़ा मिलेआ मिगी ग्राएं च जाइयै। और जिसलै इक ओपरा बंदा कुसै ग्रां च जंदा ऐ ते ओपरे बंदे अग्गें सामनै बोलना बड़ा मुश्कल होंदा। ते मेरा पैह्ले कम्म होंदा, में उस ग्रां च जाइयै ते उसी इ'यां अपनापन शो करना लोकें गी। जे कोई धी भैन ऐ ते उसी बच्चू करियै बलाना, जे कोई नार बैठी दी उसी भैन जी करियै बलाना, मां दे गोडे पकड़ाने। ते ओह् लोकें गी इ'यां लगदा निं ऐ कोई एह् ओपरा आया, कोई बांडा आया। बांडा आया। घरा दा। घरा दा गै। ते ओह् फिर जिसलै खु'ल्लियै गल्ल करदे न ते फिर ओह् शर्मांदे बी हैनी, शैल खु'ल्लियै अपने मना दी भड़ास कढदे न। ते फिर ओह् गल्लां जेह्ड़ियां न अज्ज लोक सारे दिखदे ते खुश बी होंदे न ते मजा बी लैंदे न। ते खट्टियां मिट्ठियां जेह्ड़ियां कार्यक्रम च थुआढ़े इ'यां चलदियां रौंह्दियां, किश लोक दुखड़े बी सनांदे, किश सुख बी, जेह्ड़ा अपनियां जेह्ड़ियां गल्लां जेह्ड़ियां शेयर थुआढ़े नै करदे होने, सांझियां करदे होने। ते इ'यां लगदा तुसें कि किश अपनियां समस्यां ओह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ थुआढ़ा कदें आओ साढ़े ग्रां, ओह्दे राहें बी जेह्ड़े अफसरें तगर पजांदे? एक्चुअली मेरा प्रोग्राम ऐ संस्कृति, सभ्यता ते भाशा, इतिहास गी खंगालने दा। जेह्ड़ी समस्या दी गल्लां ओह् न्यूज़ दे रिलेटेड होंदियां न। केईं लोक मिगी आखदे न, पर केईं साढ़े अस बाद च अपने कैमरामैन गी आखने भई तुस उं'दी स्टोरी बी करी लैओ, क्योंकि में प्रोग्राम जेह्ड़ा ओह् न्यूज़ बेस्ड निं ऐ। बिल्कुल। कन्नै मेरी कोशश होंदी ऐ में संस्कृति गी उजागर करां, पर किश गल्लां जिसलै उं'दियां होंदियां, साढ़े कैमरामैन जेह्ड़ा गेदा होंदा ओह् बी स्टोरी त्यार करी लैंदे न ते उं'दी गल्लां बी दूर तगर पजांदे न। पर किश में दिक्खेआ भई हून जि'यां में पिछले दिनें अखनूर आह्ली साइड कप्पा गला दे थल्लै इक ग्रांऽ डोरी डगेरा दे रस्ते च पौंदा, उत्थै इक नौजवान मजदूर हा, ध्याड़ी लाइयै गेदा हा कुतै ते पिच्छों ओह्दे घरै गी अग्ग लग्गी। अग्ग लग्गने, उस्सै दी गल्ल जेह्ड़ी करा दा। ओह् अग्ग लग्गी जिसलै ते ओह्दा सारा किश फकोई गेआ। ते मेरे मना च इ'यां इक किस्म दा बुआल जेहा आया, में आखेआ गरीब गी आखदे भई खुदा दी मार, ते क्यों निं एह्दी झोंपड़ी बास्तै लोकें अग्गें अपील कीती जा ते किश लोक अपने जेह्ड़ा होंदा कि दसबंद कड्ढियै इ'यां बी दान करदे न जां न्याज करदे न, ते ओह् कड्ढियै क्यों निं इस गरीब दी कोई हैल्प करन। ते ओह्दी कोशश होई कि किश रपेऽ उसगी, नौजवान गी जेह्ड़े पुज्जे न, मता ते नेईं होई सकदा पर थोह्ड़ा बहुत चलो योगदान उसी मिलेआ। बाकी ते सरकार दा कम्म ऐ, सरकार कुछ देङन उ'नेंगी। अस बी उम्मीद करने आं कि उस नौजवान दा घर कोठा बनी जा। इस तों पैह्लें इक बारी कोई 2012, 2009 जां 10 दी गल्ल ऐ, अस पथवाल ग्रांऽ ऐ दयाल चक्क कोला थल्लै, इक बजुर्ग लेडी दा में साक्षात्कार करन गेआ। दपैह्री दे 2 बजे दे, ओह् खाल्ली पेट ही, रुट्टी दा ग्राह् नेईं थ्होए दा उसी, और अद्धी झोंपड़ी ओह्दी कुल्ली जेह्ड़ी टुट्टी दी ही ते अद्धी जेह्ड़ी ओह् मतलब साबती ही, जेह्दे बिच रुट्टी बी मतलब बनाने दी थाह्र रक्खे दा हा, पर रुट्टी बनाने बास्तै दाने नेईं हे। जिसलै में ओह्दा ओह् दिक्खेआ, साक्षात्कार कीता, ओह् रोई पेई जनानी। फिर में लोकें अग्गें अपील कीती ते अज्ज उस जनानी दे घर दो पक्के कमरे बनियै ते रोजी रोटी दा साधन बी, अज्ज ओह् मजदूरी करियै सब्जी फल मतलब लाइयै अपनी मजदूरी करियै ते ओह् करा दी। दूई बारी अस परतियै गे, पिछले साल 2022 च, ते उत्थै दिक्खेआ पक्का मकान बने दा। ओह् लोकें दी मदद कन्नै, जेह्ड़ी साढ़ी थोह्ड़ी जेही अपील ही, ओह्दे कन्नै ओह्दा जिसलै घर कोठा बनेआ, ते ओह् जनानी ने, जिसलै अस गे उं'दे घर, ते जिस स्हाबा दा उ'नें सुआगत कीता, आखेआ, "तुस इक भगवान दे भेजे दे फरिश्ते हे, जेह्ड़े साढ़े घर आए, मेरी स्टोरी चलाई, ते अज्ज मेरा मकान पक्का होई गेआ।" ओह् दूर तक ओह् प्रोग्राम जेह्ड़ा चलेआ, यूके च बैठे दे हे इक साढ़े डिंगा अम्ब आह्ली साइड दा, निक्की छलें दे पवन शर्मा होर यूके च रौंह्दे हे। उ'नें प्रोग्राम दिक्खेआ, उ'नें मिगी फोन कीता, "भई, में उस औरत गी मदद करना चांह्दा।" पर में आखेआ, "भई, मिगी डायरैक्ट निं अप्रोच करो, तुस उत्थूं दा अपना कोई रिश्तेदार गी भेजो, जां आपूं जाओ, जां लोकल सरपंच कन्नै मिलियै ओह्दा करो, क्योंकि में अपने खाते च निं पैसा पाना चांह्दा ते ना गै में ओह्दा क्रैडिट लैना चांह्दा। मेरा कम्म हा उसगी लोकें तगर पजाना, ते लोकें मिलियै वैसे बनाया बी, ते ओह्दा सकून मिलदा। जिसलै दोबारा गे, उस बजुर्ग दा आशीर्वाद मिलेआ ते मनै गी सकून मिलेआ। बिल्कुल, में इत्थै एह् गल्ल तां छेड़ी ही की जे इं'दे प्रोग्राम दे राहें ओह् गल्ल अफसरें तगर पुजदी। जि'यां इ'नें गलाया कि इक जेह्ड़ा मजदूर हा, मजूरी करियै ओह् जेह्ड़ा अपना घर दा गुजर बसर करदा हा, ओह्दे जेह्ड़े पैसे, उ'नें पैसा धेला घर रक्खे दा, ओह् जेह्ड़ा इक हादसा होंदा, ओह्दे च फकोई जंदे। ते ओह् गल्ल जेह्ड़ी प्रशासन तगर बी पुजदी ते प्रवीण शर्मा होर बी उं'दी जेह्ड़ी मदद जेह्ड़ी करदे न। ते इस चाल्ली में सोचेआ कि में आपूं सिफत करगा तां लोकें आखना एह् सिफत करा दा, इं'दे मूंहां गै सुनने आं किस चाल्ली कन्नै उ'नें जेह्ड़ी सिफत जेह्ड़ी कीती ही, ते ओह् तुसेंगी थुआढ़े सामनै इ'नें पूरी जेह्ड़ी जानकारी जेह्ड़ी तुसेंगी दित्ती ऐ। अगला सोआल एह् ऐ, ग्रां ग्रां तुस फिरदे ओ, हर इक ग्रां दा, अगर बिश्नाह दी गल्ल करचै, आर एस पुरा दी करचै, उधमपुर जिले बनी, बसोहली, रियासी, अलग-अलग भाशा तुसेंगी इस दौरान दिक्खने गी मिलदे होने। जेह्ड़ियां चीजां बस्तां अगर पराने डोगरे कन्नै जेह्ड़ियां जुड़ी दियां, ओह् बी लभदियां होनियां ग्रां? बिल्कुल सच। अस जिसलै जन्ने आं ते पैह्ले ग्रां च पौंदे गै पैह्ले साढ़ा कम्म होंदा कि उत्थूं दा आस्था दा प्रतीक जेह्ड़ा कोई उत्थूं दा मंदर जां देवस्थान, उत्थै मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद सारें तगर पजाने दा प्रयास करने आं। ते फ्ही साढ़ा कम्म होंदा भाई, जि'यां नारां पैह्ले चक्कियां पींह्दियां, कुसै दा घर चक्की ऐ ते चक्की पीहियै ते ओह् भाखां गुआनियां, ओखली ऐ, ओखली दी ते ओह् जेह्ड़े ओखली कुट्टना, ते फिर ओह्, मतलब, कपाह् लोड़ने आह्ले जेह्ड़े होंदे हे, चरखा होई गेआ, ते ओह् सारियां चीजां, छज्ज, ओह् चीजां अज्ज लुप्त होआ करदियां न। अज्ज कोशश ऐ साढ़ी कि ओह् चीजां दोबारा बस्सने, अज्ज दस्सने जिसलै बच्चें गी, ते केईं बारी बच्चे बी सोआल करदे अपने मां प्यो गी कि एह् अंकल, एह् जेह्ड़ी चीज दस्सा दे, एह् केह् होंदी ऐ? फिर ओह् मां प्यो बी उ'नेंगी समझांदे न कि एह् साढ़ी संस्कृति दी पहचान ही। खास करियै हून जि'यां प्हाड़ी इलाके जाओ, बौलियां न। बिल्कुल। मजा आई जंदा। में आखना कि शैह्रू लोक किन्ने, समझो, 20 रपेऽ दी बंद बोतल मिनरल वाटर दी तुपदे न ते पींदे न, पर प्यास भुजाने दा मजा जेह्ड़ा सचमुच औंदा, ओह् प्हाड़ी बौलियें दा, छंबै डाहियै जिसलै पानी पीने आं, नाड़ुएं दा पानी। नाड़ुएं दा पानी। ते सचमुच ओह्दे च अस आखने मिनरल बी हैन और केईं औषधि तत्व होंदे न। केईं बारी रुट्टी खाद्धी दी होऐ ते पानी दा घुट्ट पियो ते पची बी जंदी। ते शैह्रियें पचाने बास्तै जिम जाना पौंदा। ते ग्राइयें ते फिर तुसेंगी पता होंदा, कम्म काज बी उ'ऐ लेआ, ते उ'ऐ लेआ उ'नेंगी खान पीने दा। खास करियै में, लोक मिगी केईं बारी सोआल बी पुछदे, "शर्मा जी, तुस ग्रां जंदे ओ, नंद लैंदे ओ पकवानें दा?" में आखेआ, "सचमुच मिगी पकवान खाने गी घ्यूर बी थ्होंदे, बब्बरू बी थ्होंदे, मद्दरा बी थ्होंदा, चरोलियां बी थ्होंदियां, बड़े बड़े भांति भांति दे सानूं जेह्ड़े पकवान खाने दा मौका मिलदा।" और मौका कुत्थों मिलेआ? ओह् जिसलै ग्रां ग्रां गे, "कदें आओ साढ़े ग्रां दे।" ओह् टीम पूरी मेरे कन्नै जिसलै टीम जंदी ऐ, मेरे कन्नै कैमरामैन कुलदीप होंदे न, जां उं'दे असिस्टेंट न, साढ़े बड़े सारे मुड़े न, रकेश होर न, एह् अपने पंत होर न, होर बड़े न। और एह्दे बिच योगदान मेरा कल्ले दा निं ऐ, पूरी टीम दा ऐ, चैनल दा ऐ, मेरे एडिटर दा ऐ, और खास करियै जिन्ने बी साढ़े पिच्छे, मतलब, अजय होर खड़ोते दे न, एह् बी जंदे न, एह् पिछली बारी बी मेरे कन्नै गेदे हे, ते इं'दे सारे लोकें दा सैह्योग ऐ। मेरा, एह् कोई आखै भई, जि'यां तुस आखा दे, फिल्म दी पटकथा लखोंदी ऐ, फिल्म बनदी, पर्दे पर उतरदी ऐ ते वाह वाही, हीरो लेई जंदा। पर ओह्दे पिच्छे किन्नी टीम होंदी ऐ, हजारां लोक होंदे न जेह्ड़े कम्म करने आह्ले, जेह्ड़े सैट ला दा, ओह्दा बी उन्ना गै सैह्योग ऐ। जेह्ड़ा खास करियै बूम माइक चुक्कियै उप्परा दा साउंड रिकार्ड करा दा, ओह्दा बी उन्ना गै रोल ऐ। और खास करियै एक्स्ट्रा जेह्ड़े पिच्छे नच्चा दे न, थुआढ़े केईं बारी अस दिक्खने आं भई डुप्लीकेट जेह्ड़े आर्टिस्ट न, उं'दा बी किन्ना सैह्योग होंदा। पर साढ़ी ओह्की टीम ते नेईं, पर जिन्नी बी टीम ऐ, साढ़ी चैनल दा पूरा प्रयास ऐ। और खास करियै कि चैनल बी प्रमोट करदा ना, चैनल ने गै प्रयास दित्ता ना। साढ़े चेयरमैन साहब ने कोशिश कीती ऐ कि डोगरी गी जिंदा रक्खने बास्तै इस प्रयास गी होर अग्गें बधाया जा। ते एह् अज्ज प्रोग्राम बुलंदी पर पुज्जा दा। अजें जि'यां तुस दिक्खा दे, साढ़े निजी जेह्ड़ा अज्ज समाचार पत्र ऐ, ओह्दे च बी लेख छपोआ दे न। ते इक खुशी दी गल्ल ऐ। बिल्कुल खुशी दी गल्ल ऐ। तां में तुसें आखेआ कि इस फिल्म दे जेह्ड़े हीरो न, ओह् प्रवीण शर्मा होर न ते सैह्योगी मते सारे न। मते सारे इं'दे जेह्ड़े कैमरामैन होर दूए सैह्योगी, ओह् जेह्ड़े इ'नें तुसेंगी दस्से न। हून इक सोआल होर ऐ, जेल्लै थुआढ़े शैह्रू दोस्त, ग्रां पिंडै च तुस जंदे, गल्ल तुसें पैह्लें बी जेह्ड़ी कीती ऐ, ओह् लोक बी जेह्ड़े ग्रां थमां उट्ठियै शैह्रै च आए, किसै बजह कन्नै, चाहे बच्चें गी पढ़ाना होऐ, चाहे होर, हून ओह् बी चेता करदे होने जिसलै थुआढ़ा प्रोग्राम दिखदे होने, "यार, में कुत्थें शैह्र च आया हा, हून चीजां, एह् चीजां हियां, उत्थें नाड़ुएं दा पानी पीना।" जि'यां चरोलियें दी तुसें गल्ल कीती, अद्धे ते मिगी लगदा कि स्हेई निं होनी। चरोलियां निं पता निं होना। उ'नें चरोलियें दा जिसलै चोरलू दिक्खना होऐ, चोरलू केह् चीज होंदा, कैह्दे नै बनदा, लोऽ अड्डनी। लोऽ। अज्ज में तुहानू दस्सना, केईं, पिच्छे जेही इक फंक्शन होआ कुतै, ते उ'नें मिगी बुलाया। उ'नें आखेआ, "भई, तुसें साढ़े प्रोग्राम दी एंकरिंग करनी ऐ।" ते में उ'नेंगी इक्कै शर्त रक्खी, में आखेआ, "भई, थुआढ़ा प्रोग्राम में तां करङ।" आखेआ, "अस डोगरी प्रोग्राम रक्खेआ।" में डोगरी तां में मन्नङ कि डोगरी पकवान बी पक्कन ते तुस सारे जने उत्थै फिर सोआद बी लैओ। उस प्रोग्राम च जिसलै गेआ, उ'नें महाराज पता निं कुत्थूं तुप्पी तुप्पियै ते हलवाई लेआंदे, जि'नें मतलब चरोलियां बी पकाइयां, बब्बरू बी, मद्दरा बी, छुहारें दा बी, माहें दा बी, दूआ त्रीया सब किश, ओह् कलाड़ियां बी, सारा चीज जिसलै उत्थै पकवान च बनी ते उत्थै इक कैटरर हा, ओह् आखदा, "महाराज, अगर पंजाबी ढाबा लग्गी सकदा साढ़े फंक्शनें दे बिच, ते क्यों निं डोगरी धाम रक्खी जा? लोक खंदे बी हैन, कच्छ पची बी तौले जंदी।" ते एह् चीजां जेह्ड़ियां हून जि'यां तुस आखा दे, साढ़े मेरे दोस्त शैह्रू जेह्ड़े न, मेरे मते सारे व्यूअर न जेह्ड़े ग्रां कन्नै गै जुड़े दे हे, पर शैह्रूकरण होई गेआ, शैह्रें च आए बच्चें गी पढ़ाने बास्तै। मजबूरियां कारण। अज्ज जेह्ड़ा साढ़ा स्लोगन ऐ, प्रोग्राम दा नांऽ ऐ "कदें आओ साढ़े ग्रां"। अज्ज उ'ऐ शैह्रू जेह्ड़े ग्रां च जाइयै अपनियां जमीनां तुप्पा दे, आखा दे, "नेईं भाई, रौह्ना ते हून शैह्र कुतै दूर निं ऐ।" पैह्लें होंदा हा, सड़क संपर्क घट्ट हा, अज्ज गड्डियां द्रौड़ा दियां। तुस दिक्खी लैओ, शैह्रें आह्ली शिड़कें पर किन्ना किन्ना जाम लग्गा दा, क्योंकि हर ग्रां आह्ले कोल अज्ज गड्डी ऐ। पैह्लें ग्रां गी लोक निचली नजर कन्नै, तिरखी नजर कन्नै दिखदे हे, क्योंकि ग्रां च सुविधां घट्ट ही। बिल्कुल, पैह्ला नंबर ते तुस दिक्खो, शौचालय दी कमी। जी। ग्राएं च एह् होंदा, गलियें दे बिच मल मूतर, अस बी केईं बारी जंदे हे जिसलै शुरू शुरू च नमें शैह्रा आह्ली साइड चली जाना कुतै इद्धर ग्राएं च, ते ओह् मल मूतर गै लब्भना गलियें च। अज्ज गलियां त्रिकुटा नगर दे बराबर दियां पक्कियां ग्राएं च बी होआ दियां। बिल्कुल। सड़कां पक्कियां ग्राएं दी बी होआ। और बाथरूम दी गल्ल कीती जा, कोठी अगर इत्थै शैह्रें च कुसै ने पंज मरले च बनानी, ते ग्रां च लोक 2 कनाली च प्लाट कट्टियै ते जिसलै कोठी पांदा, ते कोठी दे बिच नक्शा दिक्खने आह्ला होंदा, कोई शैह्रियें कोला बड्डी कोठी होंदी ऐ और नक्शे पर बना करदी ऐ। एह् सब तों बड्डी तब्दीली ऐ जेह्ड़ी ग्राएं च अज्ज सचमुच उं'दे च बी एह् चीजां आइयां, क्योंकि ओह्दे च सब तों बड्डा योगदान ऐ शिक्षा दा। साक्षरता दा स्तर उप्पर चकोआ, बच्चे पढ़न लगे ते उ'नें ओह् शैह्रें च जेह्ड़ियां फैसिलिटियां हां, ओह् ग्राएं च बी ग्रां दी तरक्की बी जेह्ड़ी तरक्की बी होई। होई ऐ। पैह्लें जेह्ड़ा सिड़क संपर्क नेईं होंदा हा, ढक्कियां लोक चलदे हे, हून थाह्रै थाह्रै शिड़कां पुज्जी गेइयां न। ते किश योगदान जेह्ड़ा इ'नें बी जंदा। कदें आओ साढ़े ग्रां दी जेह्ड़ी टीम ऐ ते पूरी टीम गी, की जे एह् ग्रां च जाइयै बक्ख-बक्ख चीजां जेह्ड़ियां दसदे न। ते मुद्दा जेह्ड़ा हा आखर च जेह्ड़ा इक निजी पेपर ने हून कदें आओ साढ़े ग्रां दा जेह्ड़ा इक बड़ा बड्डा जेह्ड़ा लेख जेह्ड़ा छापेआ ऐ। उस लेख दे खास करियै जि'नें लेख लिखेआ, स्क्वाड्रन लीडर अनिल सैगल हुंदा में तैह् दिल कन्नै शुक्रगुजार आं। ओह् मेरे कन्नै इक प्रोग्राम च में गेआ, उत्थै साढ़ी मलाटी होई, जरमाड़ा ग्रां ऐ, साढ़े इक दोस्त ऐ कुलदीप सिंह कटोच, उ'नें मिगी बुलाया उस जरमाड़ा ग्रां च। ते जिसलै अग्गें दिक्खेआ ते अनिल सैगल होर ते उं'दी धर्म पत्नी सीमा सैगल होर बड़ी अच्छियां ओह् सिंगर न साढ़ी डोगरी दियां, जेह्ड़ी आकाशवाणी दे बिच डोगरी, हिंदी, हर इक भाशा च गांदियां न। उं'दे कन्नै जिसलै साक्षात्कार कीता में, ते उ'नें मिगी पुच्छेआ खाल्ली, "भई शर्मा जी, इन्ना अच्छा प्रोग्राम किन्ना चिर होई चलदा ऐ?" में आखेआ, "जी, 2005 कोला ऐ लगातार चला दा, ते लगभग 18-20 साल समझो होई गै गे न सफर गी। अहें इन्ना प्रोग्राम चला दा, ते अजें तुहानू कुसै ने कोई, समझो प्रशस्ति पत्र बगैरा जां कुसै ने थुआढ़ा मान बख्शेआ?" में आखेआ, "जी, मिगी मान जेह्ड़े ग्राईं लोक दिंदे न प्यार, मेरा उ'ऐ मान ऐ।" फिर ओह् लिखदे हे लेख, ते उ'नें मेरे कोला चंद सोआल पुच्छे ते में दस्सेआ, ते अज्ज ओह् सचमुच उ'नें छापियै ते लोकें तगर पजाया। में उं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करना, और उस निजी पेपर आह्लें दा बी, जि'नें उस अपने, समझो मुख्य पेपर दे बिच अच्छी जगह दित्ती ऐ, लेख लिखेआ। बिल्कुल, हून समां जेह्ड़ा होआ करदा ऐ ते साढ़े पासेआ बी इ'नेंगी ते इं'दी टीम गी मतियां मतियां मुबारखां, जिस चाल्ली कन्नै डोगरी दी जेह्ड़ी संस्कृति ऐ, उत्थुआं दा रैह्न सैह्न ऐ, ओह् जेह्ड़ा दस्सा करदे न। एह् इ'नेंगी मतियां मतियां जेह्ड़ियां मुबारखां। ते आखर च अगर कोई इं'दे कन्नै राबता करना चांह्दा होऐ, अपने ग्रां च कोई प्रोग्राम कदें आओ साढ़े ग्रां करवाना चांह्दा होऐ, किस चाल्ली कन्नै करी सकदा ऐ इं'दे कन्नै कंटैक्ट, ओह् इं'दे थमां गै जानने आं। बिल्कुल, मेरा नंबर फ्लैश होंदा हर प्रोग्राम दे बिच, में लास्ट च पेज होंदा, बिच बिच बी मेरा नंबर चला दा होंदा। भाई, अगर तुस बी साढ़े ग्रां, अपने ग्रां साद्दा देना चांह्दे ओ, ते घैंटी मारी सकदे साढ़े इ'नें नंबर पर। ते नंबर अज्ज में परतियै बोली ओड़ना। जी। मेरा नंबर ऐ 9419206088। घैंटी मारी लैओ, दिक्खेओ अस पुज्जी जन्ने। अस चिर निं लांदे। घैंटी मारगे तां इ'नें थुआढ़े ग्रां जेह्ड़ा पुज्जी जाना ऐ। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ।